ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह ए बेरा के वित्तीय बछर बर प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान के तहत छत्तीसगढ़ बर 259 करोड़ रुपया के दे हे मंजूरी। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर म तीन ठिन नवा ओवरब्रिज के करिन शिलान्यास अउ 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब के तहत आज सरगीपाल गांव म बेल पूजा विधि विधान के संग करे गिस। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह ए बेरा के वित्तीय बछर बर प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान, पीएम जनमन के तहत छत्तीसगढ़ बर 259 करोड़ रुपया के मंजूरी दे दे हे। ग्रामीण विकास मंत्रालय डहार ले जारी ए आदेश राज्य के दूर दराज वाले जगह अउ सेवा मन ले छूटे क्षेत्र मन म आखिरी छोर तक संपर्क सुविधा ला बढ़िया बनाना अउ सड़क नेटवर्क ला मजबूत करे के दिशा म एक ठिन बड़का कदम हरय। ए मंजूरी के संग छत्तीसगढ़ ला ग्रामीण संपर्क योजना बर पीएम जनमन के तहत केंद्रीय सहायता ह 500 करोड़ रुपया ले जादा हो गे हे। मंत्रालय ह किहिन हे कि ये मंजूरी के मिले ले प्रदेश के आदिवासी अंचल म संपर्क बने ढंग ले हो सकही अउ आर्थिक रूप ले कमजोर लोगन मन ला फायदा मिलही। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा ह बतइन कि स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत देश भर म अब तक 9 लाख ले जादा स्वास्थ्य शिविर लगाए गे हे। नई दिल्ली म राखे गे स्वास्थ्य सम्मेलन म ओमन बतइन कि नरेंद्र मोदी सरकार के कार्यकाल म देश म स्वास्थ्य सेवा मन के स्तर बने हो गे हे। एती ए अभियान के तहत रायपुर के अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स अस्पताल डहार ले कोटा म माईलोगिन मन म सिकल सेल रोग ले बांचे बर जागरूकता अउ जांच शिविर राखे गिस। ए शिविर म गर्भवती माईलोगिन अउ सामुदायिक स्वास्थ्य कार्यकर्ता मन शामिल होइन। ए दौरान 47 ठिन रक्त नमूना ल सकेल के सिकल सेल के जांच करे गिस, संगे संग हीमोग्लोबिन अउ ग्लूकोज परीक्षण बर खून के नमूना भेजे गिस। वस्तु अउ सेवा कर, जीएसटी के दर म करे गे सुधार ल लेके ए बेरा छत्तीसगढ़ म राज्य सरकार डहार ले जीएसटी बचत उत्सव मनाए जात हे। इही कड़ी म मुंगेली के विधायक पुन्नूलाल मोहले ह सेत गंगा म दुकान मन म घूम के जीएसटी म कमी आए ले मिलइया फायदा ऊपर दुकानदार अउ ग्राहक मन ले गोठबात करिन। ए मौका म ओमन किहिन कि प्रधानमंत्री डहार ले करीबन 300 ले जादा जिनिस मन ऊपर जीएसटी कम करके निम्न अउ मध्यम वर्ग के परिवार मन ल विशेष राहत दे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर म तीन ठिन नवा ओवरब्रिज के शिलान्यास करिन। ए तीनों ओवरब्रिज लोक निर्माण विभाग डहार ले रिंग रोड क्रमांक 2 म बनाए जाही। ए तीनों ओवरब्रिज ला बनाए बर करीबन 117 करोड़ रुपया के लागत आही। ए मौका म श्री साव ह किहिन कि ए तीनों ओवरब्रिज के बने ले राजधानी म बाढ़त जनसंख्या अउ यातायात के दबाव ल कम करे म मदद मिलही। छत्तीसगढ़ पीएससी घोटाला म सीबीआई ह पहिली पूरक चालान अदालत म पेश करे हे। करीबन 2000 पन्ना के आरोप पत्र म पीएससी के पूर्व अध्यक्ष टामन सिंह सोनवानी ल घोटाला के सरगना बताए गे हे। आरोप पत्र के मुताबिक घोटाला म अब तक गिरफ्तार करे गे जम्मो आरोपी मन के खिलाफ पुख्ता सबूत मिले हे। एखर खुलासा आरोप पत्र म विस्तार ले करे गे हे। सेवा अउ सुशासन माने जनसेवा अउ सुशासन के मंत्र ले प्रेरित होके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म सरकार ह परिवर्तन अउ प्रगति लाए बर सरलग प्रयास करत हे। पाछू दशक म भारत के रेलवे सुधार म क्रांति ल दे हे अउ देश के जीवन रेखा ल प्रगति के केंद्र म बदल दे हे। मोदी सरकार ह भारतीय रेलवे ल यात्री मन बर जादा आरामदायक, सुरक्षित अउ विश्व स्तरीय यात्रा देवाय म आगू आए हे। कश्मीर ले कन्याकुमारी तक भारतीय रेलवे ह कनेक्टिविटी के सूत्र बुनत हे। हालेच म कश्मीर घाटी म उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लाइन के शुभारंभ करत प्रधानमंत्री ह किहिन कि अमृत भारत स्टेशन योजना के तहत देश भर के 1300 ले जादा स्टेशन मन के पुनर्विकास करे जात हे। भिलाई के तीन ठिन स्टेशन के संगे संग प्रदेश के 32 रेलवे स्टेशन घलो एमा शामिल हे। आगू के योजना ल ध्यान में राखत 2030 तक एक ठिन भविष्य के लिए बर तियार रेलवे प्रणाली बनाए बर राष्ट्रीय रेल योजना तियार करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह प्रदेश म 12वीं परीक्षा पास करे के बाद कॉलेज म प्रवेश लेवइया जम्मो छात्र मन ल हर साल 30,000 रुपया के वित्तीय सहायता दिही। ए बारे म उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि ए योजना के मुख्य उद्देश्य छात्रा मन बर शिक्षा के अवसर बढ़ाए के संग ही ओमन ल उच्च शिक्षा बर प्रोत्साहित करना हे। ओमन किहिन कि राज्य सरकार के ए सोच हे कि प्रदेश के छात्र मन आर्थिक तंगी के सेती उच्च शिक्षा ले वंचित झन होवय। नारायणपुर जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के राखे गे विस्फोटक नक्सल, नक्सल साहित्य अउ रोजे के काम म अवइया जिनिस मन ल बरामद करे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, कोहकामेटा थाना क्षेत्र के गांव कोडलियार मिचिंगपारा के तीर माओवादी मन ह सुरक्षा बल मन ल नकसान पहुंचाए के उद्देश्य ले ए डंप ल लुकाए रिहीन। केंद्र सरकार ह सूचना अउ प्रसारण मंत्रालय के हिंदी सलाहकार समिति के पुनर्गठन करे हे। ए समिति के अध्यक्ष सूचना प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव अउ उपाध्यक्ष राज्य मंत्री डॉक्टर एल मुरुगन होही। 45 सदस्यीय ए समिति म छत्तीसगढ़ के अशोक बजाज ल राजभाषा विभाग म गृह मंत्रालय डहार ले नामित सदस्य बनाए गे हे। ए समिति के उद्देश्य हिंदी के बारे म जारी निर्देश के पालन करना अउ सूचना प्रसारण मंत्रालय म हिंदी के प्रयोग ल बढ़ावा देना हे। साइबर अपराध ल रोके अउ आम लोगन मन ल जागरूक करे बर बीजापुर जिला म जागरूकता महाअभियान चलाए जात हे। अभियान के तहत कोतवाली थाना क्षेत्र के व्यापारी संघ के सदस्य अउ आम लोगन मन ल जागरूक करे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र कुमार यादव ह किहिन कि ऑनलाइन ठगी ले बांचे बर जागरूकता ही सबले प्रभावी उपाय हरय। ओमन किहिन कि कोनो भी संदिग्ध कॉल, लिंक या ऑफर ऊपर विश्वास नइ करे के सलाह दे हवय। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब के तहत आज सरगीपाल गांव म बेल पूजा विधि विधान के संग करे गिस। बस्तर राज परिवार के सदस्य कमलचंद भंजदेव ह ए पूजा विधान म शामिल होइस। ए रसम के बाद बेल के पेड़ ले दू ठिन फर तोड़ के ओला जगदलपुर स्थित मां दंतेश्वरी मंदिर म सम्मान के संग राखे गिस। दशहरा परब के तहत आज देर संझा फूल रथ के छठवां अउ आखिरी परिक्रमा होही। आकांक्षा रेडियो श्रोता संस्था डहार ले अवइया 4 अक्टूबर के रायपुर के वृंदावन सभागार म अखिल भारतीय श्रोता सम्मेलन के आयोजन करे जाही। रायपुर दक्षिण क्षेत्र के विधायक सुनील सोनी ह कार्यक्रम के मुख्य अतिथि होही। त उहें आकाशवाणी रायपुर के सहायक केंद्रीय निदेशक पंकज मेश्राम, उद्घोषक दीपक हटवार, सेवानिवृत्त कार्यक्रम अधिकारी समीर शुक्ल, के परेश राव, संजय पांडे, श्याम वर्मा, अनिल सालोमान अउ यादराम पटेल विशेष अतिथि होही। संस्था के अध्यक्ष छेदूलाल यादव ह बतइन कि कार्यक्रम म छत्तीसगढ़ के लोक कलाकार सुनील सोनी ल सम्मानित करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म काली राज्य मंत्री परिषद के बइठका नवा रायपुर स्थित मंत्रालय म राखे गे हे। रायपुर के कृषि महाविद्यालय म हिंदी पखवाड़ा के मौका म काली विकसित भारत के निर्माण में हिंदी की भूमिका विषय ऊपर एक दिन के संगोष्ठी के आयोजन करे जाही। राजनांदगांव जिला म एम्बुलेंस ले शराब तस्करी के मामला आगू आए हे। पुलिस ह आरोपी राहुल साहू ल गिरफ्तार कर ले हे। एखर तीर ले महतारी एक्सप्रेस एम्बुलेंस म लुका के राखे गे अवैध शराब के 16 ठिन पेटी बरामद करे गे हे। अउ गरियाबंद पुलिस ह चार झिन हीरा तस्कर ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले छह ठिन हीरा बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह ए बेरा के वित्तीय बछर बर प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान के तहत छत्तीसगढ़ बर 259 करोड़ रुपया के दे हे मंजूरी। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर म तीन ठिन नवा ओवरब्रिज के करिन शिलान्यास अउ 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब के तहत आज सरगीपाल गांव म बेल पूजा विधि विधान के संग करे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।